बा, च्या। ए सुजाता ला, क्वसं मदन ला? दनाः न्हाचः तरकारी न्याःम्ह गः आःतक हे दुहां मवःनि। अले बा, थौं नं मां लिहां झाइ मखु ला? व लिहां ला वयेमाःगु खः। मां जिपिं नाप तं चायाः थःसिं चाःहिउ झाःगु जुइ का मखु ला बा? व छु स्यू जिं छिमिगु खँ? दतं फतं वया छम्ह माजु, वया छम्ह भौया ला मिलय् मजू छिपिं। फुपिसं फुफु यानाः च्वने मज्यू ला धयु नि। अथे छेँ त्वःताः पिहां वने धयां ज्यू ला? जिपिं जक वने मास्ति वःगु खः ला? बानं खँ हे खन नि। मां निन्हु प्यन्हु थःछेँय् च्वं झाःबलय् कृष्णया नं मलाः, जि नं मलाः। धन्य मांया कःचां फुक्कं यानाच्वनादिल का। बल्ल मिखा चाल ला छं? छिमां अथें हाःगु खः ला? ज्या याइपिन्त धइगु सुनानं जस बी मखु। खालि हाःगु जक खनी का। व ला खः, तर बा, जिं धयागु खँ नं गलत मखु नि। आखिर जि पिने अफिसय् ज्या यायेमाःम्ह, छेँय् मां याकःचा, ज्या याइम्ह छम्ह तये धयागु खँ नं गलत खः ला बा? मखु, छं धाःगु खँ सही खः, अले व्यावहारिक नं खः। तर छिमिसं धाइगु तरिका व क्यंगु व्यवहार गलत खः। थथे छेँ त्वःताः वने धकाः धइगु घुर्की क्यनेगु झन गलत खः। थथे सही खँ, ठीक खँयात नं न्ह्यःने च्वंम्हय्सित थुइकेगु तरिका गलत जुल धायेव व गुबलें नं मानय् जुइ मखु। अय्सा बा, गय् यानाः खँ थुइकेगु ले? बानं हे धयादिसँ। अय्सा छं म्हित। थुकिया निंतिं छं हे छुं पहल यायेमाः का। जिगु खँ न्यँ। ज्यू। आः धाःसा समस्याया समाधान जुइगु जुल। भचां ब्यूगु आइडिया नं ज्या वइ थें च्वं। छु आइडिया बा? छु जुइ? व हे का। छन्त धाये धुन नि। छेँय् माजुभौ मिलय् मजुइगु धइगु, इमि दुनेगु अहंकार, अले न्हापांनिसें चले जुयाच्वंगु चलन धकाः। धात्थें इमित थुइके फत धाःसा माजु व भौ थवं थवय् अपरिहार्य। माजुइत समस्या परे जुइबलय् भौ माः, भौइत समस्या परे जुइबलय् माजु माः। का खः ला कि मखु कृष्णा धाःसा? व ला खः, तर बानं मांयात पाजुं न्ह्यातया जितः नं थन यक्व हे थाकुइ धुंकल। का का म्वाल, भचा सह या। थौं वनाः छिमांयात ब्वना हये। छिमांयात नं भचा खँ थुइके माःगु दु। आखिर भौयागु खँ सही खः धकाः। का जि वने। थ्व बानं छु यायेत्यंगु खः? जिं हे छुं हे मस्यू। का, यःगु थः च्वँ। न्ह्यागुसां निम्हतिपू छेँनं पिहां छकः च्वने धयागु ला तसकं थाकुइ धयाः सिल का जिं। नाथ तरकारी। थ्व बजारय् वनेगु नं तसकं थाकु नि का। न्हापा मां बानं नाप च्वंबलय् थ्व हे माल, व हे माल धायेत गुलि अप्वः। थःम्हं याये माःबलय् सिल मखु ला, गुलि थाकु। का का, अप्वः जुइ मते। फुक्कं छं यानागु खः नि। धन्न, छेँनं पिहां मलाःनि का। धात्थें पिहां वं जूसां गुलि थाकु जुइ। सुथय् बांलाक दिं नापं खनी मखु जि। ओ, कुम्भकर्णया न्ह्यः हे तन्ताक। यदि अलग च्वं जूसा ज्या यायेमाः नं दइ नि। तर छु, व ज्या याइम्हं फुक्कं ज्या याइ ला? जाँचय् थुइका, बचय् थुइका, मेगु ज्या ला झीसं यायेमानि। झन अझ मे ज्यामिबलय् लात ला, भतभति दुबलि लुँ, ध्यबा, जुना बिसिन्त नं बेर मरु। न्ह्यःने छ नं दइ मखु, जि नं दइ मखु। अले? खँ ल्हाल कि ला, अखसब्याक छुं खँ ल्हाइ मखु का। खुरुक्क बानं धात्थें यानु। दँ नं छेँ त्वःताः बिचाः मरु। ए, छन्त नं धाये धुंकल बानं। का का, अथे याये माली। च्यान्जिम थाकुइ का। स्व भाइ, छं आम थें थःत जन्म बीम्ह मांयात दुःख बी ज्यू ला? छिं सी हे मखु, थ्व बुरिं ला थ्व बुरिं सुंक च्वँ, हाले मते, चुप। यदि छं थः मांयात माया मदल धाःसा छन्त थन हे पाता कसाय् छ्वयाबी जिं। अँ, मदय्क मगाः धकाः पाता कसाय् याइ का। छु कानुन मदु देय् खः ला थ्व? ए, सि ला स्यू खनी का कानुन दु धकाः। आः हानं थः मांयात सास्ती यात धाःसा, कन्हय् छुं जुल धाःसा छिमित याये स्यू का जिं। स्वयादिसँ हरिमान दाइ, छिं आमथे खाजः बियादीगु गात। न्ह्याथाय् सा जि मां खः, जिं यःथें याये। छि बिचय् नवाइम्ह सु हो? खय्त ला जि सुं हे मखु, तर सीकि भाइ, जि सरकारी मनू खः, जिगु नुगःया अधिकार दु। छिमिसं सुं मरु धकाः भाःत मरुम्ह बुरियात निम्ह तिपू मिले जुयाः दुःख बिल धाःसा छिमित जिं बाकि तये मखु जिं। छु याइ छं, छु याइ? छु याइ, छु मयाइ ला लिपाया खँ का। दकलय् न्हापा छिमित सम्झे बुझे यायेत सःतागु का थन। लिपालिं सःते मखु छिमित जिं। सिधा जेलय् कुंकाबी जिं। जेलय् कुंकाबी? कुंकी छकः स्वये का। जि नं च्वय् थ्यंक मनू दु। खः ला ले, खः ला? बाल बाबा, छिमिसं खँ मथू, जि छम्ह हे काय् खः। छं जितः माया मयाःसां जिगु काय् खः। जिगु अंश छुटे यानाः नयेत्वने बिमस्यू। अंश? छुकिया अंश? छं क्वसः हयागु दु ला? थ्व फुक्कं जिमि अबुया सम्पत्ति। छु छं मेपिन्त यंकाः क्वसः याये यंकेत ला? गज्याःम्ह मूर्ख खनी। ए भाइ, थ्व फुक्कं सम्पत्ति छिमि बौया खःसा थ्व छिमि मां छिमि बौ सु ले? हँ, सु? वय्कःया अधिकार दइ मखु ला? दइ मखु, दइ मखु। बौया सम्पत्ति काय्‌यात जक अधिकार दइ, कलाःयात दइ मखु। अय्‌सा लिपा छन्त नं छिमि काय्‌नं थथे धाल धाःसा छंके नं छुं दइ मखुनि, का मखु ला? व का न्यँ भाइ, खँ अप्वः मखु। छं थः मांयात व कलाःयात मिले याना तये मफु धयागु खःसा कानुनी रूपं माया लागि मांयात नयेत त्वनेत व्यवस्था ला याये माली। आःयात छुं ई बी, आःयात मांयात यंकि। बडो न्यायाधीश जू वइ का। स्वये, छु याइ का। नु। का मां, आः छि नं झासँ। अन काय् भौनं छुं याःसा जितः तुरन्त खबर बियादिसँ। का बुलुं झासँ। गज्याःगु जक जमाना हो। थ्व मनूतय् जात नं गजब हे का। थः स्वार्थ सिबय् छुं हे खः मखु का। मखु हरिमान, छ याकःचा भुनभुन भुनभुन छाय् हालाच्वन हौ? ग्व, आःतक सुं हे मवं ला? मवःनि धया। आः म्हिगः सल्लाह याना कथं थौं पासापातिकं छगू हे भाः धइगु नारा ज्वनाः चाइ ले धइगु। आःतक सुं हे वःगु मखु। मखु, इपिं छाय् मवः जुइ? ए, उ का बरां जाल वया। नमस्कार, अरुण दाइ। नमस्ते, जिसन, जिसन। मवःनि। आः म्हिगः सल्लाह याना कथं थौं 11 बजे ठिक्क वने धइगु। आःतक सुं हे मथ्यंनि का। झीसं वनाच्वने का नु। ए, बरान्चा, टेप दु मखु ला? लिका, लिका, बरान्चा, टेप लिका। ए, छु जाम, छु याना, हाँ? छिमित ला जिं। ए, हलमान, छु याना छिमिसं, हाँ? थ्व मुलय् सुचुका तबा। जिगु पसलय् च्वंगु सामानया भाः छं स्यू ला कि जिं स्यू? व ला पक्का नं तबां सीनि। सामानमित खोले यानातःगु पसः जनताया सेवा लागि खः थें, ठगी यायेत मखु थें। पसः धइगु नं सार्वजनिक हे खः। गय् यानाः सार्वजनिक जुइ? भाः जिं पुले मास्तिनि, सामान फुक्क जिं न्याना हये मास्तिनि, गय् यानाः सार्वजनिक पुले जुइ? व खँ ला ठीक खः, तर थुकिया मतलब व मखु कि छथाय् भाः मेथाय् फरक मजुइमा। सरकारं त्वःकाय्कथं जनतायात माक्व जक लबः कयाः सामान मीमा। थः यःथें भाः तये दइ मखु, उकिं थ्व जिमिसं अभियान न्ह्याकागु। थुकिं यानाः तबाय् झन व्यापार बढे जुइ ला खनी। खँ थुइकादिसँ ले। सुं नं मनुखं पसःपतिकं भाः न्यानाः दँथाय् सामान माः जुइ माली मखु। अय् धइगु खःसा पसःया भाः फुक्क मनं छगू याये फइ ला छं? उकिया निंतिं नं जिमिसं सोचे यानाच्वंगु दु तबा। आः जिपिं वने खन। साप हे अबौ थ्व मनू। सिके दां बा। यक्व दां बा रे जो त। का, सुजाता अफिस मवःनि ला? वनी जुइ का। छिं अपाय्‌चं छु जादु यानादिया? अफिस वने लिबासं छेँय् ज्या यानाच्वन बा। थ्व जादु मखु, टेक्निकका टेक्निक, छेँ चले यायेगु टेक्निक। आः छं स्व जक स्वयेबलय् थ्व छेँ अथें चले जुयावनी। अले? अय्‌सा थुपिं छेँ त्वःताः नं वनी मखुत? वनी मखु। छ निन्हु दाइथाय् वनाच्वंबलय् जिं फुक्कं ठीक यानातये धुन नि। मां, जात्त नाप पियादिसँ नि। मांयात तसकं लिबाये याये धुंकल। न्हिनय्‌सिया खाजा नं दय्‌काः फ्रिजय् तयाबियागु दु। अले छं नये म्वाः ला ले? कृष्ण ग्व? जि अन अफिसय् नये। कृष्ण न्हाचः हे नये वने धुंकल। का मां, जि वने। का स्व, नये मनंसे वन का। जि दुबलय् का दक्वं जिं यानाः नकाच्वना। आः जि छम्ह थन मरुबलय् गय् जुल धकाः सिल जुइ नि। का का, अप्वः फुइँ त्वःताच्वने म्वाःल। जात्त नु। मांम्हस्यां ल्वहं न्यासि कयाः नये पित्याः धुंकल। छि नं दाउँया पलख हे मजाःनि। भतिचा ला झसु लंके बियासँ। आखिर जि नं ला छि नाप न्यासि वइगु खः नि। जि जक मिसिन मखु थें। अँ, छ न्यासि जक वये माले वं धुं। थन बूगु जा छकः तायेत थाकु। अन भौया न्हिच्छि अफिसय् ज्या याना वये धुंकाः छेँय् वयाः नं छेँ ज्या यायेत मेसिन ला मखु नि व। उफ। भौ नं निन्हु छेँय् छु ज्या यात, व हे भौया पंलित का। जिं यानाच्वनागु ला छुं हे मखं का छेँय्। झासँ, ज्या नं तानाबी, बरु छु दय्‌कल मस्यू। निता, ए निता। उफ, थ्व निता नं ताः वइ मखु। मनूतय्‌त मनू बिखं तसकं थाकुइ खनी। मनूतय्‌के थ्व ईर्ष्या शंका धयागु छाय् दइ खनी? ए निता, छु जुल छन्त? हरिमान ला, गुबलय् वयागु? जि स्वला चाया मचाः धया। आः छ गनं ताइ धकाः? छ नं गुगु संसारय्, जिं उलिमछि कुने नं सःता ताः वइ मखु का। कुनेनिसें सःता? ग्वले? जिं ला मताः। आः छं ताइ हे मखु नि। कुने नं खापा ह्वातां चाः, हानं चुकु हे तयातःगु मरु। अले मचा ग्वले? मचा, मचा ला स्कुलय् वन। कुने खापा ह्वातां चाः। न्हाचः ला जिं चुकं तयाथकू, गय् चाःगु ले? का माल, थज्याःबलय् छन्त आमथे जुइ हे जुइ नि। बरु न्यँ, थुकिया समस्याया समाधान जिं लुइके धुन। छ नं छकः वडाय् वा धयां वःगु मखु। अँ, बरु अजय वल थन। अजय वल? सुया वल व? छन्त ला जिं हे सःतागु खः। छु धाल ले छ? स्व निता, खँ छु धाःसा जिं वयात सम्झे यायेत सःतागु, तर व खँ न्यनेत तयार मरु। छन्त डिभोर्स हे यायेगु बिचाः यानाच्वंगु दु वं। डिभोर्स? जिं उलिमछि सह यानाच्वनागु लिच्वः थन तक थ्यन मखु ला? ज्यू। ज्यू। आः वं थथे बिचाः याये धुंकूगु खःसा जिं जक छु याये फइ? आम छु ले छं? स्व निता, छं आमथे हारी चाये मज्यू। छं न्हापां थःम्हं थःत म्हसी, छ छम्ह मिसा खः। थःम्हं याये मयानागु गल्तीया भागीदार जुइ मज्यू। मिजंतय् शंका व अत्याचारय् आत्मसमर्पण याये मज्यू। छु याये ले जिं, छु याये? आखिर जि छम्ह मिसा। आः वं त्वःते धाःसिनि, जिं जक छु याये फइ? स्व निता, आमथे नुगः मछिंकाः समस्या समाधान जुइ मखु। जिगु खँ न्यँ, दकलय् न्हापा थन थः छेँय् च्वने मते, छेँय् निहुँ। आः वं त्वःते धाये धुंकूसेंलि जि गथे यानाः वने? खय्‌त ला न्हाचः वडाय् अजय वःबलय् डिभोर्स यायेत सिफारिस काःगु खः। तर जिं अजययात निवाः तक छिपिं नापं च्वनेमाः धकाः जिं शर्त तयागु दु। वं छन्त काः वल धाःसा छ सुंक हुँ, जितः विश्वास दु। जब अन्तिम अवस्थाय् त्वःते धाये धुंकाः नं नापं च्वनेमाली, अवश्य नं थ्व इलय् देवं साथ बी। वं छंगु गुण व आवश्यकता पक्का हे थुइ। गु हरि, छं छु खँ ल्हानाच्वंगु खः, जिं छुं हे मथू। आः त्वःते धाये धुंकूसेंलि जि छाय् हानं नापं वनाच्वने? व हे ला मथू धइ नि। स्व निता, छिमिगु सम्बन्ध गुलि गुलि तापानाच्वन, उलि उलि बांमलाना वनी। जिं धया थें सम्बन्ध बांलाकेत सुंक निवाः तक छिपिं नापं च्वँ। ग्व? छु याये, छु याये? छु याये, छु याये मखु निता, सुम्क जिं धाये थें या। यदि छिमि सम्बन्ध धात्थें छुटे जुल धाःसा दकलय् अप्वः दुःख जितः जुइ। छाय्धाःसा थुकी गन न गन जिगु नं दोष दु। मखु हरि, छं छाय् अथे खँ ल्हानागु? छंगु छु दोष थुकी? छु याःगु दु छं? व हे ला धयागु नि। आः छं नं छुं गल्ती याःगु मदु, जिं नं छुं गल्ती यानागु मदु। अय्जूगुलिं प्लिज निता, अजय नं काः वइबलय् छ सुंक छेँय् हुँ। अले काः मवल धाःसा ले? जिं वयात शर्त तया थें वं अवश्य छन्त काः वइ। जिं वयात छकः अफिसं फोन याये। का जि आःयात वना छ्वये। द्यवं चाःहिल जुल धाःसा जिं धाये थें छिमि सम्बन्ध बांलाना वइ। काना, थ्व नं छं ताःच्वनादी फु का। छं जितः नवाये म्वाः, जिं छन्त नवाये म्वाः। बस, निगू हप्ता ला खः नि। कि खाता नं अलग याये? म्वाः, छि खाताय् त्यं झासँ। जि थन बैठकय् त्यने। निगू ला खः नि। अले जि चाहिँ सु नाप ले? जितः स्कुलय् सुनां तये यंकी ले? आः दक्वं छिमि बाबानं याइ का। मम्मी, जि नं थन हे द्यने दु। बाबा बहनी द्यनीबलय् थ्व घुर्र घुर्र सः हे जितः ला गय् ग्याः दु। आः धुंसां खिचासां न्ह्याबलें छिमि बाः नाप हे च्वनेमाः। आः छन्त स्कुलय् तः वनेगु, काः वनेगु, नकेगु, तिकेगु, छन्त सँ थ्यंकेगु दक्वं छिमि बाबां याइ का। बाःनं सँ थ्यंकल धाःसा जि स्कुलय् वने मखु। छाय्? जिं सँ थ्यंके सः हे सः नि। का वा थनं। अँ, सइ का। बाबा तःधिबलय् छिमि वा। का बालमते, नु वा। नु। मम्मीत नु वा धाले। यही कहा था ना। और आप भी नहीं। आपके जैसे हर अच्छी माँ अपनी बेटी को यही सिखाकर, यही समझाकर विदा करती है कि अपनी सास ससुर को अपने माँ बाप समझकर, अपनी ननद को अपनी बहन, अपना घर और उसके परिवार को भी अपना परिवार। ए, तिमी स्या। मते देव छु? छिमि मुला कुवेला। क्या उस लड़की को भी उस परिवार से रिश्ता तोड़ देना चाहिए? म्वाःमदुम्ह मनुखं आदेश बी दइ मखु। क्या ये सही है? किसी एक की गलतियों की सजा दूसरों को देना क्या ठीक है बापू? हम लड़कियों का तो जीवन ही ऐसा होता है। सागर में बाबा, नये पित्यात, जा थुइ म्वाः ला? आः मम्मी जा थुइ मखु छु? थुइ थुइ, वइन ला नयेमाः। हुँ, छिमि मम्मीत छकः वनाः सःतबा हुँ। मां, जि ला मम्मी म्हिगःनिसें जा हे मथुनि। थः नं नइ मखु, जितः नं नके मखु। वया चाउचाउ बिस्कुट जक न्यानाबी, तलबुवा हे स्याये धुंकल। धात्थें खः ला? तःधिकःपिनिगु ल्वापु, मस्तय्‌सं दुःख सी धइगु धात्थें खः ला? का मां, जिं हे थुइका। छ छिमि मम्मीथाय् वनाः च्वँ। जो सागर में खेलकर बड़ी होती है, उस आंगन से दूसरे आंगन जाकर उसे इस तरह अपना लेती है कि पुराना आंगन पराया लगने लगता है। परिवार को कैसे छोड़ दूं जिसे मैं अपना बना चुकी हूँ, अपना।